दिनांक 4 मई 2025 के अलीपुर द्वार जिला अंतर्गत बीरपाड़ा चाय बागान बीरू लाइन में राजीपड़ा सरना प्रार्थना सभा भारत एवं बीरू लाइन सरना शक्ति खुट्टा कमेटी कर ओर से आदिवासी समाज का प्राकृतिक पर्व सरहुल मिलन समारोह कार्यक्रम बहुत ही धूमधाम से मनाल गेलक। सर्वप्रथम हजारों की संख्या में सरना विश्वासी मन बीरपाड़ा पुराना बस स्टैंड से होते हुए नाचते झूमते सरना शक्ति खुट्टा में उपस्थित होलई एवं सरना शादी कर माध्यम से अलीपुर द्वार, जलपाईगुड़ी, कोच बिहार से करीब 35 शादी जोड़ा प्रकृति के साक्षी में इनके शादी होलई। सरना अगुवा एवं बीरू लाइन शक्ति खुट्टा कमेटी के जनरल सेक्रेटरी सुशील उरांव जी कहले कि डुअर्स में पहली बार इस तरह का प्रोग्राम कर आयोजन करल आहे। हमर धर्मगुरु बंधन तिग्गा जी कर नेतृत्व में सरना समाज बहुत आगे तक जाथे। सरना शादी कर अलावा बच्चा मन कर लागिन आर्ट प्रतियोगिता, महिला मन के विभिन्न खेल कर आयोजन कर अलावा संस्कृति कल्चर नाच भी राखल जाए रहे से रात कर 8 बजे समाप्त कर देवल। जय सरना, जोहार, जय धर्मेश। आज मादरीहाट बीरपड़ा ब्लॉक अंतर्गत बीरू लाइन कर पवन धरती में हमरे कर जे सरहुल मिलन समारोह साथ सरना शादी, सेकर में हमरे कर आज कर पहला एक्टिविटी जो है से हमरे मन कर छुआ मन कर जे आर्ट प्रतियोगिता जे हुआ थे, से देखे सका था। यहाँ हमार बहन मन, भाई मन सब आर्ट प्रतियोगिता है। साथ ही साथ ई मेला में लगा है ग्रंथ मेला, छुआ मन कर ढिलुआ, दोकानपाट और यहाँ देखे सकबा बटे हमरे कर जे पवित्र शक्ति खूटा से भी है। तो रौर मन से अनुरोध रहला जे जितना भी बाहर से आवल हमरे कर काका बड़ा आयो आबा, सब कोई के हमरे न्यूज़ कर माध्यम से न्योता दो थी। सब कोई आवा और ई प्रोग्राम में भाग लवा। और हमरे कर ई रैली शुरू हुई हमरे कर बीरपाड़ा पुराना बस स्टैंड से ढाक नगड़ा बाजा गाजा कर साथ में हमरे कर वो रैली तो शुरू हुई। ये रैली शुरू हुई हमरे कर ठीक 11 बजे से हमरे स्टार्ट करब, तो सब कोई जल्दी से जल्दी पहुँच जाओ, यही कही के हमरे मन विनती करीला। जोहार। मोर नाम सुशील राव, राजीपढ़ा सरना प्रार्थना सभा भारत, पश्चिम बंगाल का सरना अगुआ, साथ ही साथ सरना शक्ति खुटा कमेटी कर सेक्रेटरी। जय धर्मेश।